के बॉस, एक साड़ी लेकर के आणा। अर लोगो, साधारण नहीं, कैसी साड़ी? के जिसकी चमक हो निराली, जिसकी चमक हो निराली, बॉस एक साड़ी लाइए हो। जिसकी चमक हो निराली, बॉस एक साड़ी लाइए हो। जिसकी चमक निराली। साड़ी के ऊपर फोटो, किसके फोटो? सुनिए क्या लिखा। साड़ी ऊपर फोटो में भारत के सभी आर्य हो। ऋषि दयानंद, तिलक, गोखले, स्वामी शंकराचार्य हो। गवर्नमेंट हाउस दिल्ली में राजगोपालाचार्य हो। गवर्नमेंट हाउस दिल्ली में राजगोपालाचार्य हो। हाय, रक्षा मंत्री भारत के बलदेव सिंह सरदार भी हो। राजेंद्र प्रसाद, पटेल, गांधी, वीर जवाहर भी हो। हंसते हंसते जेलों अंदर पढ़ने को तैयार भी हो। हंसते हंसते जेलों अंदर पढ़ने को तैयार भी हो। अरे बॉस, तेरे जैसे क्रांतिकारी और भी बहुत सारे हुए। अंग्रेजों ने काले पानी उतार दिए, मौत के घाट उतार दिए। उनके फोटो भी मेरी साड़ी पे लाना। किनके फोटो? चंद्रशेखर आजाद, भगत सिंह, रास बिहारी बोस भी हो। लाला लाजपत राय लाहौर में पिटता हुआ निर्दोष भी हो। राजगुरु सुखदेव अर बिस्मिल मरते हुए में जोश भी हो। जलियांवाले बाग का जलसा डायर फायर करता हो। भारत का बदला लेने लंदन में शेर विचरता हो। और आपकी ताली चाहूंगा। उठे ऊधम सिंह की गोली ते लंदन में डायर मरता हो। ऊधम सिंह की गोली ते लंदन में डायर मरता हो। अरे डायर मारा आप मरा गया, वार कती ना खाली। अरे बॉस एक साड़ी लइए हो, जिसकी चमक निराली। अरे बॉस एक साड़ी लइए हो, जिसकी चमक निराली। है कसम तुम्हें सच बतलाना, देंगे सम्मान तभी तुमको। क्या नवयुवकों को लगी फांसी, उनकी याद आती है तुमको? हिंसा अगर प्रलय ना करती, अहिंसा का मान नहीं होता। अर्जुन अगर कायर ना बनता तो गीता का ज्ञान नहीं होता। नेताजी सुभाष चंद्र बोस का अगर बलिदान नहीं होता, चाहे कितने गांधी मर जाते, आजादी का सैगाम नहीं होता। है प्रीत जहां की सदा, है प्रीत जहां की सदा, मैं गीत वहां के गाता हूँ। भारत का रहने वाला हूँ, अरे भारत की बात सुनाता हूँ। भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ। हाँ, राम लक्ष्मण देवर, इनको भी मत भूलना। ये महापुरुष नहीं है, ये हमारी धरोहर है, इतिहास जो है। राम लक्ष्मण राज छोड़ के बन में धक्के खाते हो। हरिश्चंद्र सत के कारण काशी में बिक जाते हो। जगदेव पंवार भी काट के गर्दन दान में शीश चढ़ाते हो। जगदेव पंवार भी काट के गर्दन भाई दान में शीश चढ़ाते हो। हाय, राजा मोरध्वज चीर के लड़का संतों का शेर जिमाते हो। हाँ। हिरणाकुश प्रहलाद भगत को मिटाते हो। राजा भोज विक्रमादित्य प्रजा का कष्ट मिटाते हो। दिन आजादी का हो रे, दिन आजादी का हो, पूजे मिल के दिवाली, बोसी एक साड़ी लाइए हो, जिसकी चमक निराली। और एक गीत शहीदों के नाम। ऐ मेरे वतन के लोगो, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। इतने सारे फोटो साड़ी पे मांग लिए। यहाँ सुभाष कहता है कि भाभी, एक फोटो मेरा भी तो लगना चाहिए तेरी साड़ी पे। भाभी कहती के देवर, तेरा फोटो फ्रंट पे लागेगा जब तू यो काम कर देगा। कौन सा काम? अच्छा लगे तो तालियों से आशीर्वाद देना। सुनिए कौन सा काम कहा। रामायण, भाई रे, रामायण, महाभारत, गीता। रामायण, महाभारत, गीता। धार्मिक इतिहास भी हो, आजादी आती दिखे, गुलामी का नाश भी हो। और ताली बजानी पड़ेगी, न्यू कह दिया। लाल किले पे तिरंगा झंडा, सामी खड़ा सुभाष भी हो। लाल किले पे तिरंगा झंडा, सामी खड़ा सुभाष भी हो। सरदार सिंह तूफान कहे, गुरु पृथ्वी सिंह उमंग में हो। मजदूर किसानों का राजा, राव तुलाराम भी संग में हो। भारत का बच्चा बच्चा आजादी के जंग में हो। भारत का बच्चा बच्चा आजादी के जंग में हो। फिर साखी रोदी के नक्शे में सब लिखे हाली पाली, बोसी एक साड़ी लइए हो, जिसकी चमक निराली, बोसी एक साड़ी लइए हो, जिसकी चमक निराली। घड़ी ना बीती ना पल गुजरा, जब उतरा जहाज शिखर ते। भाई बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। बरसण लागे फूल बोस पे, अरे हाथ मिला हिटलर ते। और घड़ी ना बीती ना पल गुजरा, उतरा जहाज शिखर ते। बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। सजनों, रागनी का आनंद लेना और समझना। बरसण लागे फूल बोस पे, और हाथ मिल गया हिटलर ते। जहाज में ते नीचे उतर के हाथ मिलाया और जर्मन की जनता कट्ठी हो रही। के कहानी बनी? जर्मन आले लोग बोस ने ठा ठा देखे एडी, मंगल गावे, खुशी मनावे, फूल बगावे लेडी। बर्लिन आली बीरां की ज्यूं अदा नजाकत टेढ़ी, गोरी गोरी लांबी लांबी हरे बांस की पेटी। गोरी गोरी लांबी लांबी हरे बांस की पेटी। और कोई 15, कोई 20 बरस, कोई 15, कोई 20 बरस, कोई ढलरी मैम उम्र ते। रे बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। बताते हैं, उस समय पूरी धरती का सबसे ताकतवर आदमी था हिटलर। सब डरया करते उससे, आम आदमी नहीं था। हिटलर के सात बहरूपिया थे, सात बहरूपिया। जब सुभाष जहाज से नीचे उतरया, नकली हिटलर बन के आया, बोला, "हेलो, welcome Subhash." हाथ मिलाने के लिए हाथ बढ़ाया, सुभाष ने हाथ तो मिलाया, लेकिन हाथ मिलाने पाछे ने बोला, "हट जा, तू तो नकली सै, तू हिटलर ही कोन्या।" सात के सात नकली हिटलर आए, लेकिन सुभाष कहता है कि तुम नकली हो, असली को भेजो। और जब असली हिटलर आया, आंख्यां में आंख मिली, छाती के छाती भिड़ी, तो लोगो दोनों और पक्के दोस्त बन गए। अर न्यू लिख दिया भाई, हंस हिटलर ने कोड़ी भर ली, हंस हिटलर ने कोड़ी भर ली अपने यार बोस की। हिंद ते ज्यादा इज्जत राखी दरिया पार बोस की। ओ हिंद ते ज्यादा इज्जत राखी दरिया पार बोस की। आगे आगे बैंड बाज रया, पाछे कार बोस की। आगे आगे बैंड बाज रया, पाछे कार बोस की। जय हिंद, जय हिंद और नमस्ते, ली दिलदार बोस की। जय हिंद, जय हिंद और नमस्ते, ली दिलदार बोस की। अरे जर्मन की जनता खुश हो री, जर्मन की जनता खुश हो री। मिल भारत के लीडर ते। तेरे बरसण लागे फूल बोस पे, आज हाथ मिला हिटलर ते। बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। बर्लिन शहर के बाहर एक दूसरा छोटा शहर पड़ता है जिसका नाम है फ्रैंकफर्ट। वहां फार्म हाउस हुआ करता था हिटलर का। अपने फार्म हाउस पे ले गया और ले जाके बोतल खोल के धर दी। बोले, "सुभाष, बताइए क्या सेवा की जाए आपकी?" क्यूकर क्यूकर सेवा करी, के बता दिया। अरे जो किमे मांग्या, जो किमे मांग्या काम बोस ने, भाग दौड़ के हो गया। बाकायदा कोठी पे पहरा चारों ओड़ ते हो गया। भाई अफसर और सिपाहियां का भी यार खोड़ में हो गया। सेवा में खुद हिटलर भी वहां हाथ जोड़ के हो गया। अरे सेवा में खुद हिटलर भी भाई हाथ जोड़ के हो गया। अटेंशन करके हुक्म दिया, अटेंशन करके हुक्म दिया उस गार्ड के अफसर ते। बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। और आखिर में कवि ने बड़ी सुंदर बात बताई, चार खूंट और 14 भवन में बोसी शेर तपे सै, आजादी के भजन रागनी झूठे लोग गपे सै। बैज बटन और फोटू ते अखबारां बीच टपे सै, आजादी के सही भजन उड़ै मानी बीच छपे सैं। तेरे आजादी के सही भजन उड़ै मानी बीच छपे सैं। हाँ, कथा बोस की त्यार हुई रे। कथा बोस की त्यार हुई। उस दयाचंद के घर ते। बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। बरसण लागे फूल बोस पे, हाथ मिला हिटलर ते। ए रे धोखा देके परदेसी ने। बहुत अच्छे। कदे डाट्या ना करते। हेलो। और बात अच्छी लगे तो ताली चाहूंगा। घर आए माणस केसर ने काट्या ना करते। भाई काट्या ना करते। धोखा देके परदेसी ने कदे डाट्या ना करते। घर आए माणस केसर ने भाई काट्या ना करते, काट्या ना करते। हेलो, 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 हेलो। Number 1 में भटियारी को क्या कहता है, बताइए ब्रजेश। भाई न्यू ते मैं भी जाण गया, भाई न्यू ते मैं भी जाण गया, तू मने हलाल करेगी। मने मार के मैं न्यू बूझूं के तू पारती रहेगी। आए के तू पारती रहेगी। भाई परदेसी की रकम लूट के अपना पेट भरेगी। दो दिन छक्के खा लेगी, फिर भूखी रांड मरेगी। फिर भूखी रांड मरेगी। भाई बेईमाने ते पूरे किसे के अरे फाट्या ना करते। अरे घर आए माणस केसर ने कदे काट्या ना करते, काट्या ना करते। और मारना चाहती तो मार, लेकिन सुन, सबते मोटा जुल्म बताया दया धर्म हारे का। सात जन्म तक पाप छुटे ना माणस के मारे का। कीड़े पड़ के मर्या करे जो घात करे प्यारे का। घूंट भरे ते पता चालता मीठे और खारे का। भाई मीठे और खारे का। हाँ, अमृत जाण जहर ने पागल चाट्या ना करते। कदे घर आए माणस केसर ने काट्या ना करते, काट्या ना करते। नंबर 3 में उदाहरण दिया, हिंदुस्तान में एक डाकू माणसां ने मार्या करता। एक रोज कुछ महात्मा उधर को गुजरे, महात्माओं को पेड़ के बांध दिया कि लाओ माल निकालो। महात्मा कहते, भाई म्हारे कने के, कुछ भी कोन्या। अरे कुछ तो ले रहे होंगे। बोले, भाई म्हारे कने तो लत्ते सै, लत्ते ले ले, हमें नंग धड़ंग छोड़ दे, और कोई हुक्म ही ना है। एक महात्मा कहता है, भाई एक बात बता, तेरा नाम क्या है? बोला, मेरा नाम वाल्मीकि है। तू जो ये कर्म करता है, लूटता है, किस लिए करता है? बोला, मैं मेरे कुणबे के लिए करता हूँ, कुणबा पाळू हूँ। क्या तेरे इस पाप में तेरा कुणबा साझी है? बोला, बिल्कुल है। मैं चाहे पाप का कमाऊं, चाहे पुण्य का कमाऊं, पुन्न का कमाऊंगा, अपणे बाळकां ताईं पुन्न का खवाऊंगा तो पुन्न लागेगा, पाप का खवाऊंगा तो घर क्यां के भी पाप लागेगा। ऋषि महात्मा कहते, रे मूर्ख, जा, हमने तो पेड़ के बांध दे, एक बार अपणे घरां जा, अपणे घर क्यां तै पूछ के आ के तेरे पाप में साझी सै अक ना। वाल्मीकि घर गया, घर कुणबा कट्ठा करा अर पूछ्या के मैं पाप का धन लाता हूं, तुम खाते हो? क्या धर्मराज के दरबार में मेरे पाप में तुम सब साझी होंगे या नहीं होंगे? सज्जनो, कुणबा खड़्या नाट गया, बोले, बा हम कोन्या, तेरा फर्ज है म्हारा पेट भर। तू चाहे पाप का ला या पुन्न का ला, पाप पुन्न तो तू जाणे, तेरा फर्ज है म्हारा पेट भर। उसे टेम दिमाग ज्ञान लाग गया, भाज्या भाज्या आया अर ऋषि महात्मा के पायां में पड़ गया, बोले, जी मेरी मुक्ति क्यूकर हो? बोले, राम का नाम ले। दूसरे महात्मा ने कोहणी मारी, रे नाश क्यों करे, इतना पापी आदमी राम का नाम लेगा तो म्हारे पाप लागेगा, हमने डायरेक्ट राम का नाम दे दिया इसते, इन्हें उल्टा करके दे। तो एक महात्मा ने कहा, रे वाल्मीकि, बैठ जा तपस्या करण, अर तू तो पापी आदमी है, दुनिया ने मारे था, मरा शब्द का स्मरण कर, मरा। वो मरा, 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 राम, राम, राम बन गया वो। मरा का उल्टा राम बन गया। अरे सज्जनो, फेर उस वाल्मीकि ने संस्कृत में रामायण तब लिख दी, कई हजारों साल बाद। ये रामायण त्रेता युग में हुई, उसे टेम वाल्मीकि ने लिख दी। लोगो, एक ज्ञान की बात बताई, तीसरी कली में के बताया, आइए। भाई त्रेता युग में वाल्मीकि, भाई त्रेता युग में वाल्मीकि हुए डाकू चोर लुटेरे। धन लोभी ने लाखों माणस मार कूट के गेरे। भाई मार कूट के गेरे। भाई एक दिन कहण लग्या कुणबे ते, तुम पाप बांट लो मेरे। वे न्यू बोले, पाप और पुन्न के हम ना साथी तेरे। हम ना साथी तेरे। भाई पाप और पुन्न ने घर के माणस, पाप और पुन्न ने घर के माणस बांटा ना करते। भाई घर आए माणस के सरने कदे काट्या ना करते, काट्या ना करते। ए लख्मीचंद का ज्ञान सुणे, गुरु मुंशी का ज्ञान सुणे तो कान उरे न ल्या ले। तेरी काया के पाप छूट जा, गंगा जी में न्हा ले। अरे गंगा जी में न्हा ले। उस घर जाणा चाहिए दोबारा, जो हंस के भाव बुला ले, जो आदर भाव बुला ले। नाटण का मेरा काम नहीं, चाहे बालक भजन गवा ले, बालक भजन गवा ले। नाटण का मेरा काम नहीं, चाहे बालक भजन गवा ले, बालक भजन गवा ले। ओ तेरी गावण की कार दयाचंद नाट्या ना करते। हाय, अरे घर आए माणस के सरने कदे काट्या ना करते, काट्या ना करते।